रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह जे नाले सां जिन पूरी कायनात खे ख़ल्क़ कयो। दुरूद हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते, जंहिंखे अल्लाह पाक पूरी इंसान ज़ात लाइ मोलम बणाए मोकिलियो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हां सभिनी खे मुंहिंजे चैनल मेरान एजुकेशन में भलीकार। दोस्तों, अॼु आऊं सिंधी अदब जा जेके कुझु किताब आहिनि उन्हनि जा नाला, उन्हनि जा मौज़ू ऐं उन्हनि जा लेखक कहिड़ा आहिनि उन्हनि जे बारे में वीडियो ठाहे रहियो आहियां। उहे दोस्त जेके SST जे हवाले सां तयारी करे रहिया आहिनि उहे हिन वीडियो खे एंड ताईं ॾिसनि। इंशाल्लाह उनमें हिन वीडियो में तव्हांखे तमामु घणो फ़ाइदो पहुचंदो। ऐं वीडियो खे एंड ताईं ॾिसिजो ऐं पोइ पंहिंजा कमेंट्स ज़रूरु ॾिजो त वीडियो तव्हांखे कीअं लॻी, त अहिड़ी ॿियूं वीडियोज़ बि आऊं ठाहे पंहिंजे चैनल ते अपलोड कयां। जेकॾहिं वीडियो सुठी लॻे त कमेंट ज़रूरु ॾिजो। थैंक यू। अचो त पंहिंजे लेक्चर जी तरफ़ हलूं, पर लेक्चर जी तरफ़ हलण खां पहिरीं उन्हनि दोस्तनि खे सेम उहा ई साॻूणी गुज़ारिश त जेके मुंहिंजे चैनल खे ॾिसी रहिया आहिनि पर अञा ताईं सब्सक्राइब न कयो आहे, उन्हनि खे गुज़ारिश आहे त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो, कमेंट्स करियो। थैंक यू। दोस्तों, किताबनि जा नाला आहिनि। नंबर पहिरियों किताब जो नालो आहे अणपूरो इंसान। किताब जो नालो आहे अणपूरो इंसान। हिन जो मौज़ू जेको आहे इहो आहे नाविल। छा आहे? नाविल आहे। ठीकु आहे, अणपूरो इंसान नाविल आहे। ऐं हिन जो छपण जो साल आहे 1977 ईस्वी। हिन जो शाइर या लेखक आहे आगा सलीम। अणपूरो इंसान कीअं लिखियो आहे? आगा सलीम लिखियो आहे। ऐं इहो हिकिड़ो नाविल आहे। छा आहे? नाविल। इन खां पोइ ॿियो किताब आहे असांजो ज़मीर जो मौत। किताब जो नालो आहे ज़मीर जो मौत। हिन जो मौज़ू आहे कालिम या कहाणियूं। कालिम आहे या कहाणियूं आहिनि। छपण जो साल आहे 1992। ऐं हिन जो जेको शाइर आहे, लेखक आहे, उहो आहे कमर शहबाज़। ठीकु आहे, यानी ज़मीर जो मौत कीअं लिखियो आहे? कमर शहबाज़ लिखियो आहे। उन खां पोइ किताब जो नालो आहे जहिड़ा गुल गुलाब जा। अच्छा, हिन जो जेको मौज़ू आहे उहो आहे गैर मुस्लिम शाइरनि जी शाइरी ते मज़मून। गैर मुस्लिम जेके शाइर आहिनि उन्हनि जी शाइरी ते मज़मून, यानी जहिड़ा गुल गुलाब जा जेको लिखियलु आहे उहो गैर मुस्लिम जी शाइरीनि ते मज़मून लिखियलु आहे। ऐं हिन जो जेको लेखक आहे उहो आहे डॉक्टर दुर मोहम्मद पठान। डॉक्टर दुर मोहम्मद पठान। ऐं हिन जो जेको छपजनि जो साल आहे उहो आहे 1983 ईस्वी। उन खां पोइ किताब जो नालो आहे खैरी शिराज़ी। मौज़ू आहे लुग़त। ऐं छपजनि जो साल आहे 1991। ऐं हिन जो जेको शाइर आहे, लेखक आहे, उहो आहे मखदूम जमीलुज़्ज़मा। उन खां पोइ किताब जो नालो आहे मासी ऐं मजीद। मौज़ू आहे अफ़साना या कहाणियूं। ऐं छपजनि जो साल आहे 1987 ईस्वी। ऐं जेको लेखक आहे उहो आहे मोहम्मद हुसैन ऐवान। मासी ऐं मजीद किताब कीअं लिखियो आहे? मोहम्मद हुसैन ऐवान। अच्छा, उन खां पोइ किताब जो नालो आहे हू जे पहण पब जा। हू जे पहण पब जा। मौज़ू आहे हिन जो यादगिरियूं या अदबी जाइज़ो। छपजनि जो साल आहे 1982 ईस्वी। ऐं हिन जो जेको शाइर आहे, लेखक आहे, उहो आहे मुश्ताक बाग़ानी। उन खां पोइ किताब जो नालो आहे अधूरी उॾाम। किताब जो नालो आहे अधूरी उॾाम। ऐं हिन जो जेको मौज़ू आहे कहाणियूं। छपजनि जो साल आहे 1984 ईस्वी। ऐं लेखक या शाइर आहे बशीर मोरियाणी। अच्छा दोस्तों, उन खां पोइ जेको असांजा किताब आहे, किताब जो नालो आहे सिंधी अदब जो तारीख़ी जाइज़ो। सिंधी अदब जो तारीख़ी जाइज़ो। हिन जो मौज़ू आहे अदबी तारीख़ या तहक़ीक़। जो छपजनि जो साल आहे 2013। ऐं हिन जो जेको शाइर आहे, लेखक आहे, उहो आहे मेमन अब्दुल मजीद सिंधी। यानी सिंधी अदब जो जेको तारीख़ी जाइज़ो आहे उहो किताब लिखियो आहे मेमन अब्दुल मजीद सिंधी। ऐं हिन जो मौज़ू आहे अदबी तारीख़ तहक़ीक़। उन खां पोइ असांजे किताब जो नालो आहे ऊंधाई धरती रोशन हथ।
मौज़ू आहे नाविल, छपजनि जो साल आहे 2016। शाइर आहे, लेखक आहे आगा सलीम। आगा सलीम जो मथे पाण किताब पढ़ी आया आहियूं। अच्छा दोस्तों, आगा सलीम जो पाण मथे किताब पढ़ी आया आहियूं अणपूरो इंसान। यानी आगा सलीम जा पाण अॼु 2 किताब पढ़िया आहिनि, हिकिड़ो ऊंधाए धरती रोशन हथ, ॿियो अणपूरो इंसान। ॿियो कहिड़ो पढ़ियो आहे? अणपूरो इंसान। ये 2 किताब आहिनि आगा सलीम जा। अॼु असां आगा सलीम जा 2 किताब पढ़िया। उन खां पोइ किताब जो नालो आहे चांदी जूं तारूं। मौज़ू आहे नाविल, छपजनि जो साल आहे 1949 ऐं इन जो शाइर या लेखक आहे महताब महबूब। चांदी जूं तारूं जेको आहे इन जो जेको शाइर आहे उहो आहे महताब महबूब ऐं इहो नाविल आहे। हीअ हुई असांजी अॼु जी वीडियो तव्हांखे कीअं लॻी कमेंट्स में पंहिंजी राय ज़रूरु ॾिजा त आउं अहिड़ियूं वीडियोज़ ॿियूं ठाहे तव्हां ताईं पहुचायां। थैंक यू, अल्लाह हाफ़िज़, टेक केयर।